बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अस्सलाम वालेकुम, वेलकम टू माय चैनल। होप कि आप सब ठीक होंगे। बहुत सारी दुआ है आपके लिए, आपकी फैमिली के लिए। अल्लाह पाक आपको हमेशा खुश रखे, सेहत और सलामती के साथ रहे। मैं हूं रेहाना रज़ा और आप देख रहे हैं मेरा यूट्यूब चैनल। हमारे बच्चे जो है ना इस वक्त एक ऐसी कैद के अंदर आ गए हैं जिसको मोबाइल फ़ोन कहते हैं। हम लोग चाह के भी अपने बच्चों को इससे दूर नहीं रख सकते। और ये बच्चे, इन बहुत सारे बच्चे ऐसे हैं जो न्यू बॉर्न बेबी कह रहे हैं, जिनको 4 महीने 5 महीने से हम इनको कार्टून की और इस तरह की चीज़ों के अंदर बच्चों को लगा देते बगैर ये सोचे समझे कि जिस टाइम पे जो घंटे आप सुकून के ले रहे हैं वो बच्चे उस जहन के ऊपर, उनके ऊपर कितना बुरे असरात देंगे। ये वीडियो सेव कर लें और अपने उन तमाम जानने वालों को भेज दीजिए जिनसे आप प्यार करते, क्योंकि जो आज कहानी या जो वाक़या मैं आपके साथ सुना रही हूँ ना वो आपके रोंगटे खड़े कर देंगे और आप सोचने में मजबूर हो जाएंगे कि कहीं खुदा ना खास्ता कहीं आपके बच्चे भी तो इस चीज़ के अंदर इन्वॉल्व नहीं है। तो ये बड़ी सोच के कीजिएगा, क्योंकि ये चीज़ एक ऐसी फैमिली के साथ हो चुका है जिन्होंने ये सारा वाक़या अपनी आंखों से देखा और वो इस वक्त इतनी शौक की हालत में है कि माँ जो इस वक्त हॉस्पिटलाइज है। उनको मतलब ये सुनाने के लिए भी ना दिल जुगरा चाहिए, इतनी खौफनाक ये वाक़या है। और जो भी पेरेंट्स हैं, जो वालिदैन हैं जिनके बच्चे इस वक्त मोबाइल फ़ोन या गैजेट के अंदर हैं या गेम्स खेल रहे होते, चीज़ें खेल रहे होते, उनके लिए तो ये अलार्मिंग सिचुएशन है। तो इस वीडियो को लाजमन फुल वॉच करने के बाद इसको शेयर ज़रूर आपने कर लेना है। जी वाक़या है, अरब की एक कंट्री है, अरब ममालिक के अंदर से ये वाक़या आया है। इजिप्ट मिस्र के अंदर एक फैमिली जिनके घर में 13 साल का बच्चा रहता है। 13 साल का बच्चा है और वो तकरीबन गुज़िश्ता 4 से 5 सालों से वो मोबाइल फ़ोन पर गेम खेलता है, देखता है। हमारी गलती ये है कि जब हम चीज़ें बच्चों को पकड़ा देते हैं ना तो हम फिर सुकून से बैठ जाते हैं कि हाँ भाई बच्चा इसके अंदर कार्टून देख रहा होगा, गेम्स देख रहा होगा। अगर हमें चेक एंड बैलेंस हम नहीं कर पाते कि बच्चा उस मोबाइल फ़ोन के अंदर क्या क्या देख रहा है। तो ये बच्चा भी जो है बहुत ज़्यादा हॉरर मूवीज़ देखता था, बहुत सी ऐसी फिल्में ये देख रहा था। छोटी उम्र से 7 से 8 साल की उम्र से ये बच्चा देख रहा था कि ये कत्ल व गारत की और कटिंग पटिंग की, मार कुटाई की। और आपको पता होगा कि कुछ गेम्स ऐसी बनाई गई हैं जिसके अंदर बच्चों को बहुत ज़्यादा कहा जाता है कि भाई ये वाला काम करके दिखाओ, ये वाला करो, ये वाला करो। बीच में भी बहुत सारे ऐसे केस हुए थे कि जो बच्चों ने जो है वो कत्ल गारत शुरू कर दिया था, तो लोग हैरान हो गए थे। इस बच्चे ने जो किया ना वो तो हमारे और आपके जो है ना सुनने वालों के रोंगटे खड़े कर देगा। इस बच्चे ने जो है ये देखता था बहुत ज़्यादा मोबाइल फ़ोन का और ये बहुत ज़्यादा हॉरर मूवीज़ देखता था। एक दिन इसने क्या किया कि इसका एक कज़न या इसका एक भाई जो कि इसके नेबर में रहता था वो इसके घर पर होता है और ये क्या करता है, दोपहर का टाइम था, इसके पेरेंट्स घर पर नहीं थे, बाहर गए हुए थे। तो ये एक हथौड़ी उठाता है और उसके बाद उस बच्चे के सर पे दे मारता है। जब बच्चे के सर पे वो हथौड़ा ज़ोर से मारता है तो उसका सर फट जाता है और कुछ ही लम्हों में उस बच्चे की डेथ हो जाती है। बच्चे की डेथ के बाद अब बच्चा मर गया तो ये बच्चा नर्वस भी नहीं होता, ये परेशान भी नहीं होता, इसको कोई टेंशन भी नहीं होती कि इस बच्चे का मेरे हाथों कत्ल हो गया, मैं क्या करूं। तो ये क्या करता है, आराम से जाता है अपने घर में चीज़ें टूल्स ढूंढता है और उस टूल्स में से उसको एक आरी मिल जाती है। उस आरी को लेकर आता है और उसके बाद आराम से बैठ के उस बच्चे के टुकड़े टुकड़े कर देता है। इतना छोटा 13 साल का बच्चा उस पूरी लाश के टुकड़े टुकड़े कर देता है। उसमें से कुछ को ले जाकर ये बॉयल करता है। बॉयल करने के बाद ये उसको खाता है, उसको कुछ जायका अच्छा नहीं लगता। उसके बाद ये उस बच्चे की बाकी लाश के टुकड़ों को जमा करके पॉलीथीन बैग के अंदर डालता है और उसके बाद इसको घर से बाहर अपने बैग में रख के लेके जाता है और किसी ऐसे मुकाम पर ले जाकर उसको ये डंप कर देता है ताकि किसी को पता ना चल सके। और ये सारी कार्रवाई इसने अपने घर के वॉशरूम में बैठ के की और उसके बाद उस वॉशरूम को इसने अच्छी तरह से साफ करके ईजिली होकर बैठ गया। अब रात गए, जब उसके बच्चे के वालिदैन आए हैं, उनके वालिदैन से पूछा तो इसने बोला बच्चा घर से जा चुका है। माँ बाप परेशान हुए, पुलिस के अंदर कंप्लेन हुई, पुलिस ने जो है तफ्तीश शुरू की है और तफ्तीश के ताने बाने जाके इस बच्चे के घर में मिलते हैं। पुलिस आती है और इस बच्चे से तफ्तीश करती है, इससे पूछती है। तो शुरू में तो ये बच्चा जो है इधर उधर की कहानियाँ सुनाता है और जब पुलिस को थोड़ी सख्ती करनी पड़ी और पुलिस ने थोड़ी सख्ती के साथ जब पूछा तो इस बच्चे ने सारा का सारा माजरा कह सुनाया। जब पुलिस से पूछा कि तुमने उस लाश के टुकड़े टुकड़े करके क्या किया, तो इस बच्चे ने कहा कि मैंने उस बच्चे की लाश को उबाला और उसको खाया तो उसका जायका बिल्कुल चिकन के जैसा था। जब ये बातें सुनी उन माँ बाप ने तो उसकी माँ वहीं बेहोश हो गई गिर के और उसकी इतनी हालत ख़राब कि वो अब तक हॉस्पिटल में है। ये वाक़या सुनने के बाद पुलिस ने भी अपने होश जो है वो हैरान हो गए और उनके लिए एक ऐसी
حالت میں آ گئے کہ یہ اس وقت سوشل میڈیا پہ تمام چینلز کے اوپر یہ وائرل نیوز چل رہی ہے کہ یہ ایک بچہ اتنا ہیبت ناک، جو کہ بہت سارے لوگ مل کے ایسی کام کرتے نا، کسی کی ڈیتھ کرنا، کوئی قتل کرنا، پھر اس کے یہ حصے کرنا، یہ کرنا، استغفر اللہ، یہ جو بھی سنتا ہے نا، یہ واقعہ ایسا ہے آپ کے اور میرے لیے، کیونکہ ہم اتنے غافل ہو چکے ہیں اپنے بچوں کی ان چیزوں سے کہ یہ بچے ہمارے موبائل میں آخر کر کیا رہے ہیں۔ ہم یہ دیکھتے ہی نہیں ہیں کہ ہمارے بچے 4-4 گھنٹے 5-5 گھنٹے موبائل فون میں کیا کر رہے ہیں۔ یہ موبائل فون ہمارے بچوں کا فیوچر برباد کر رہے ہیں اور کچھ بھی نہیں کر رہے۔ اس کی وجہ سے جب بچے بزی رہتے تو ان کے پاس کوئی نئے نئے آئیڈیا نہیں آتے، کچھ کرنے کی جدوجہد نہیں ہوتی، کوئی اچھی چیز ان کے ذہن میں نہیں آتی، وہ صرف پورا دن اسکرول کرتے رہیں گے اور فون دیکھتے رہتے ہیں، جس کے بعد ان کی تعلیمی سرگرمیاں، ان کے کھیل کود، اب آپ دیکھیں آج کل بچے باہر جا کے کوئی ایکٹیویٹی نہیں کر رہے ہوتے، کوئی کھیل نہیں رہا ہوتا۔ آپ دیکھیں گے کہ آپ کے روڈ، آپ کے گراؤنڈ سونے ہو چکے ہیں، بچے کھیلنا چاہتے ہی نہیں ہیں، کیونکہ انہیں وہاں پر ایک فری فائر، پب جی، پتہ نہیں کون کون سے گیمز ان کے آگے رکھ دیے گئے ہیں، اور اتنی ساری ورائٹی ہے ان کے لیے کہ اس کے اندر سے باہر نکل کے فزیکلی طور پہ کچھ کھیلنا کودنا، یہ مینٹلی طور پر بچے ہمارے اس وقت بالکل ناکارہ ہو چکے ہیں۔ اور یہ ایک گھر کی کہانی نہیں ہے، یہ آپ کی اور میری جنریشن کے جتنے بھی ماں باپ ہیں ان سب کے گھروں کی کہانی ہے کہ اب جو بچے موبائل فون کی لت کے ساتھ بڑے ہو رہے ہیں، اب ہمیں نہ تو کوئی اسکالر مل رہا ہے، نہ کوئی ہمیں ادیب ملتا ہے، نہ کوئی شعر و شاعری والے کوئی بچے ملتے ہیں۔ اب کے جو بچے ہیں نا، یہ بالکل ایک سمجھے ان کے ذہن جو ہے نا کسی ایسی چیز نے کنٹرول کر لیا ہے جسے ہم موبائل فون کہہ سکتے ہیں۔ یہ اتنے عادی ہو گئے اس موبائل فون کے کہ آپ ان کے ہاتھ سے اگر یہ موبائل چھینیں گے نا تو یہ چیختے ہیں، روتے ہیں، گھر میں ہنگامے کرتے ہیں، جھگڑے کرتے ہیں، لڑائی جھگڑا ہو جاتا ہے، کیونکہ ان کی زندگی اس کے اندر آ گئی ہے ایک نشے کی لت کی طرح۔ جیسے نشہ ہے چرس ہے، افین ہے، اس طرح کے جو نشے ہوتے ہیں نا، یہ موبائل فون بھی ایک نشہ بن گیا ہے جو ہم نے خود بڑے پیار سے اپنے بچوں کو لا کر دیا ہے، اور ہماری نسل نے جو ابھی ان کو دیا ہے نا، اب ہم اس کے جو ہے نا وہ کھیتی کی جو کہتے ہیں نا کٹائی جب کریں گے تو وہ ٹائم بھی آپ نے اور میں نے ہی دیکھنا ہے کہ جب ہم اس کھیت کی جب کٹائی کریں گے تو ہمیں کس قسم کے لوگ، کس قسم کے بچے ہم اس معاشرے میں چھوڑے جائیں گے۔ تو یہ ہمارے لیے ایک الارم ہے۔ اس طرح کے جو واقعات ہوتے ہیں نا، اس کو یاد کر کے آگے شیئر کیا کریں۔ اور اگر آپ کے بچے چھوٹے دیکھ رہے ہوں گے اور بہن بھائی اپنے گھر میں خاندان میں کہ چھوٹے چھوٹے بچوں کو جو ہے نا موبائل پکڑائے ہوئے ہوتے ہیں، ماں باپ نے مزے سے اپنا چل کر کے بیٹھے ہوتے ہیں، اور بچے اس موبائل فون کے اندر کون کون سے گیم، کون کون سی چیزیں دیکھ رہے ہوتے ہیں، کیونکہ اس موبائل اسکرین کے اوپر آپ اسکرول کریں گے نا تو اس میں یہ لمٹ نہیں دیکھتا کہ دیکھنے والا بچہ ہے، بڑا ہے، جوان ہے، لڑکی ہے، لڑکا، بس یہ دکھاتا چلا جاتا ہے۔ اور اس کے بعد آپ کے بچے کے ذہن میں کیا کیا آ رہا ہے، اس کا فیصلہ آپ اور مجھے کرنا ہے۔ تو خدا را اپنے بچوں کی حفاظت کریں، ان کو دین کی طرف لائیں، موبائل سے زیادہ ان کے ہاتھوں میں بکس پکڑائیں، فزیکلی طور پہ آپ ان کے ساتھ کھیل کود کر کے ان بچوں کو اگر نشے کی طرح حالت میں پڑ گئے تو ان سے موبائل فون لے کے ان کے ساتھ بات کریں، ان کے ساتھ کھیلیں، ان کو پارک لے جائیں۔ یہ ہمارے بچوں کے لیے بہت ضروری ہے۔ تو آپ رکھیے گا اپنا بہت سارا خیال، اپنے پیاروں کا خیال رکھیے گا، مجھے اجازت، اپنا رکھیے گا بہت سارا خیال۔ اللہ حافظ۔